कद कही थी मन्ने तेरे तै पाणी ल्याण की? कद के? 2 ही मिनट पहले तो कही थी पाणी ल्याण की। 20 मिनट हो गई उन बातां ने, 2 मिनट पहले कही थी। ये रानी कित खोई रहे, मेरे समझ में कोनी आंदी इसकी। मैं कही थी 2 मिनट पहले। के बात? के बात? डला मार के भाजेगी सिर में? थम इस ढाला क्यों बोलण लाग रहे हो? मन्ने कुछ गलती कर दी के? बेरा कोनी, खड़ी तो इसे ढाल है। जब पाणी पी लिया था, लेके गिलास गोली होती है ना। एक तो आगी मुंह ठा के, बेरा नी किस घड़ी में पैदा हुई थी, मेरे समझ में कोनी आंदा। कही थी बाबू तै माँ तै, मैं ढंग की लुगाई ल्याइयो, लिया है उरे, ना किमे लेण ने ना देण ने। थम ये किसी बात करण लाग रहे हो? ब्याह नै भी कितना टाइम होया है, अर इब तै पहला थारा इतना रूडली व्यवहार। अच्छा, यो भी लिख्या हुआ है कि जिस महीना में ब्याह होया उसमें प्यार तै बोलो, अगला महीना में फिर थोड़ा आराम तै, थोड़ा तेज बोलो, फिर धीरे धीरे रूडली व्यवहार करो, हैं? तो एक बार देखिए तेरी शकल, कानां में तेरे नकली के झुमके हैं, गला में तेरे किमे सै नहीं, हैं? ये देखिए, चांदी की गुट्ठी पहर रही है। ए, जब माए गोडे टिक रहे थे थारे घर क्यां के? अरे कम तै कम नू तो देख लेते किसके ब्याहण लाग रहे हो। थम ये किसी किसी बात करण लाग रहे हो? इब जो टूम चढ़ाई थी, सारी हाण थोड़ी पहरी जावे हैं, काढ के धर दी वे तो। और किमे, वे तो धरी रहेंगी टूम, वे तो मेरी माँ अर बाबू ने घाली थी। अरे मैं थारे घर क्यां ने कहूँ, शर्म आती हो, थोड़ी बहुत सोच ले। तन्ने बेरा है, मेरे दोस्त का ब्याह होया ना, 15 तोले सोना आया उसके। कितने तोले? तो तन्ने के बेरा 15 तोले कितना होया है? तन्ने कदी किमे देख्या हो तो बेरा पाटेगा। फॉर्च्यूनर गाड़ी आई सै, इब नू ना कह दिया फॉर्च्यूनर किसी हो सै। तो जिसका जिसा ब्योंत हो वो उसे हिसाब तै ब्याह करेगा। अच्छा। जरूरी कोनी दिखावा करना। हमने भी करया था म्हारी भाण का ब्याह, एसी तक दे राख्या है, हमने तो किते गोडे कोन टेके म्हारे। हाँ, तो इंसान ने उतने पैर पसारने चाहिए जितनी उसकी चादर हो। एक टेंट लगवा दूं बाहर ने, गद्दी धरवा दूं उस पे। इतनी उसकी चादर हो, या मन्ने ज्ञान देगी। तो इसमें ज्ञान आली कौन सी बात है? तू चाल, अपना काम कर ले, नहीं बेफालतू में फिर सवेरे पहले ना क्लास ले लूंगा मैं, जा। अंडे ही डांटा कर दी फिर, कदे किसे ने बुलाओगी, कदे किसे ने। जाण में भी 4 साल लाग गए ना, टसकती मसकती, नाचती नाचती जा है। सबका हिसाब किताब करवा दिया होगा। हिसाब किताब तो सबका करवा दिया। वो टेंट आले के वे के मैं कासण रह रहे थे, हो गए पूरे? ना, उसकी तीन प्लेट घटगी, दो चम्मच, एक कुर्सी बतावै है, कड़ै रहगी बेरा कोनी। दुनिया का सांग इसा हो रहा है, बैठे हैं और घाले जे हैं गेले हैं। ये गाड़ियां में बैठ के खाने आला का तो काम यो है सै। ब्याह शादियां में होया ही करे है, और फिर न्यू है, धणी ने ध्यान रखना चाहिए, वो क्यों ध्यान रखेंगे? अपना काम था, आप ही इतने बिजी थे, अक बेरा ए कोनी ना कड़ै हाँ कड़ै नहीं। हाँ, इब सारे काम छोड़ के नर इन कासणां ने चुगण लग जाऊं मैं, तू तो न्यू सोचे है। अरे मैं कोनी सोचता, मैं तो कहूँ हूँ, मन्ने के बेरा कोनी तन्ने कितना काम था। ठीक है। ब्याह घर में काम ए होया करे। पैसे कटवा दिए होंगे जब उसके। पीसे तो कटवाने पड़े हैं। सही है, ये पैसे गिणते रहियो। इब तो मिल गई होगी बाबू तसल्ली, हो गई होगी माँ तेरे शांति, करवा दिया नाश मेरा। अरे के होया है? ये तो बूझ ले, यो बैठे के करम ठोके। जब तो नू बोले, ऐसी बहू देख के आए हाँ बेटा, नू मौज कर देंगे सब क्यां की, इतना बड़ा घर सै, धन सै, और नू कर देंगे, तन्ने गाड़ी दे देंगे, तेरी चैन दे देंगे, गुट्ठी दे देंगे, और के लेके आई है वा, खाली हाथ आ रही है। अरे हमने के न्यू बेरा था कि इतनी माड़ी नीत के सै, अब कुछ भी ना देवे। कम से कम बाइक तो देनी चाहिए थी। हाँ, तो तन्ने कही थी जब, नू बोली मैं तो भीतर जाके देख के आया हूँ बेटा, बढ़िया ढाल है, बहू भी बहुत सोहनी है, काम भी बहुत सोहना है। भाई, बहू में तो किमे कसर होता बता, बाकी जब किमे लेने देने के नंगड़ इतने पाजे तो के कहवां? अरे, तन्ने किमे चाहिए है तो कमाई कर लिए तू। बाबू, ये किसी बात करण लाग रहे हो तुम? तुमने देखा है, सुधीर का ब्याह होया था ना, फॉर्च्यूनर गाड़ी आई है और मेरे फॉर्च्यूनर का एफ भी कोनी आया, मानी की आल्टो गाड़ी भी कोनी दी। अरे, तेरे बहू आगी सुथरी, तन्ने और के चाहिए? बहू ने धर के चाटूंगा इसने। बावला बेटा ना बने तू, स्याणी स्याणी बात करया कर। बेटा, स्याणा तो पूरे जगत में एक सै और वो सै तेरा बाप है। ये सही कहे माँ, बिल्कुल तै। अरे, तू बळदी में और बाळण लाग रही, बाळक ने समझांदी कोनी ने, उल्टी बात कर रही। क्या के सारा समझाऊं? न्यू कहा करे बाळक ने भी बकाण ताई किमे चाहिए। माँ। कुछ तो देवें, जमा डूब गए। इब मैं 2 साल का बालक कोनी है, पढ़ भी लिया हूँ, लिख भी लिया, नौकरी भी लाग लिया, सब किमे करूँ बाबू, समझूँ सब किमे। नौकरी लाग रहा है ना, बिना तनख्वाह आवेगी, किमे ले आइए। क्यों ले आऊँ? क्यों? अवली बात करना रहा हूँ। सही है, फिर तो सुधीर भी आए बात कहे, तो मैं अपना आप ले लूंगा। छोड़ दे ना सुधीर ने। क्यों छोड़ दे बाबू? सुधीर और तो कुआं में पड़े, गैल पड़ेगा तू। अच्छा, मेरे तो बढ़िया नौकरी लाग रहा है, मैं लूं 70,000 रुपया, अगला मेरा 1.5 लाख रुपये ले है। ना, ना, एक बार, एक मिनट, जब पढ़ाई होया करती, जब तक सुधीर इतने नंबर लेके आ सै, तू के करे सै? जब तन्ने कदे न्यू ना कही, कुएं में पड़न दे सुधीर ने, अरे फलाणे के ना पड़न दे कुएं में। अरे कमाण की रीस करनी चाहिए, खाण की नहीं। बाबू, सब चीजां की रीस करनी चाहिए आदमी, कमाण की, खाण की, पहरण की, नहाण की, धोण की, घूमण की, फिरण की, आण की, जाण की, फ्लाइट की, गाड़ी की टिकट, सब चीजां की मौज होणी चाहिए और सब चीजां की रीस करनी चाहिए उस आदमी की। बेटा, सारी चीज के होया करें किसे तो। क्यों कोनी हो बाबू? करण आला हो तो सब जिंदगी एक बार मिले सै, बार बार ना मिलती। अरे ये ना कुत्ता घसीटी मारे लगाए लगे रहो। तमने तो सारी जिंदगी काट दी खेत में। म्हारी भी खेत में कढवा दो, कह दो चाल, मन्ने भी हल में लगा दियो उठै। अरे मेरा बेटा नौकरी ला रहा, खेत में क्यों जाएगा तू? खेत में अपने मजदूर जाएंगे। बस बाबू, तमने मेरा नाश करना था, वो दिया कर, या इसी बन्नो ल्या दी, मेरी सारी जिंदगी ना सिर फोड़ेगी या। अरे ओ, एक जोटा तेरी बकवास सुण दे ना, फालतू बात नहीं करेगा। के कहे, बहू दहेज कोनी ल्याई? क्यों? कमा के खाइए, दो माणसां में बैठण जोगा छोड़ देगा कि नहीं? फालतू बात कर रहा है, एक जोटा है, सुण दे ना। जा भाई, जा, इस तै के मैं कहने का फायदा ना सै। बस माँ, ले है जद ये गाने गा दे है। पंचायती माणस हूँ, पंचायत में बैठूँ, फैसले कराऊँ, घर के फैसले दिखते कोनी। मैं बेटा इसकी सी कराए जाओ अपनी। फालतू नहीं बोल्या करते, समझ गया? और ना तो पिट्ठ दा भूंडा लागा, बराबर का रहे तू। खड़्या हो। अर तू धोरै बैठ के इसकी हाँ में हाँ मिला ला री। न्यू कोनी कहंदी तेरा बाबू ने जो करया ठीक करया है। दो बालकां में इन्हें भी बैठना पड़े सै, आपस सैकड़े खूब बात करें सैं, अक तन्ने के मिल्या रे, तन्ने के मिल्या। ठीक है। मन्ने या ढंग लागे है कि तू भी साली पैड़ चल रही है, हैं? अच्छी सुधरे बात कोनी करे के? इन चिथड़े चिथड़े ने कुण देखे सै? दुनिया परे हांडे सै। फिर थारे किमे सै कोनी नहाण खाण ने? खड़ी हो ले, और चाय घूंट बना ले। जा। हाँ, मैं बनाऊंगी। मैं बनाऊंगी। सारी उम्र मन्ने ठेका ले। अरे बहू तो आई है सही बे। बनवा देगी फिर वा। बनवा देगी कि ना बनवा देगी, तो ना बनाइए, हाथ पा धर के बैठ जा। निशु। हाँ माँ। कर लिया बेटा काम? हाँ, कर लिया काम तो। कोई दिक्कत तो ना होगी, सारी चीज समझ में तो आ गई होंगी? चीज तो माँ सारी समझ में आ गई। अच्छा, न्यू बता, म्हारा घर किसा लग गया रे? घर भी बढ़िया है, बस मन्ने थारे ते एक बात करनी थी। बोल। वो देखो, न्यू कह्या करे अक एक बाप अगर अपनी बेटी दे दे है तो वो सब कुछ दे दे है। फिर थारे बेटे के दिमाग में बेरा नी के बात चल रही है, कुछ भी बात हो जब न्यू कह देंगे, फलाणे दोस्त ती गाड़ी मिली, फलाणे के ब्याह में या चीज मिली, किमे ल्याई ना दे आई ना। बेटी, घणी बातां ना मन पे ना लगा करे, बालक सै वो, बालक बुद्धि है। Our new कहा करें, इस उम्र में तो रीस सी करे लिया करें, पर तू चिंता ना करे, सब किमे ठीक हो जाएगा। ठीक है? ठीक सै माँ, आप थोड़ा सा समझा दियो उसने। इब मैं अगर बोलूँगी तो न्यू कहवेंगे खामखा जुबान लड़ावे है। अर ऊँ भी थारा बेटा है तो थमने घणा बेरा होगा। बहू ने बोलने की जरूरत ना होती, बहू तो भाई बच्चों काबू में कर लिया करे बिना ही बोले। जितनी चुप रहेगी ना उसके आगे उतनी बढ़िया सै। और मर्द माणस की गेल्या घणी जबान लड़ानी अच्छी ना होती बेटा। ठीक सै? आदमी सै तेरा, इब तू न्यू देख, इतनी तो तेरी माँ ने भी समझा के खंदाई होगी, अब क्यूकर राजी रख्या करें। हाँ में हाँ अर ना में ना। इब यो घर तेरा सै, पाछले तो छूट गया, आदमी भी तेरा, अर म्हारे खातर तो बेटी सै, बहू कोन्या। जो किमे बात हो ना, मेरे ताईं कहिए, अपनी माँ ताईं कहने की जरूरत ना सै। ना माँ, आप इस बात की चिंता मत ना करो, मैं इसा तमने कोई मौका ना दूँ अक जिस तै तमने अपनी न्याड़ नीची करनी पड़े। अर आड़े की बात याड़े खत्म हो जांगी, कदे मेरे पीहर कोन जावें। और छोटी छोटी बातां का के सै बेटा, न्यू कहा करें, मान लो किसी चीज की बात हो भी, अर ते राजी राजी करके मियाँ बीबी के बीच में सुलझ भी जाया करें। घणी लंबी लड़ाई ना होया करे बीर मर्द की। ठीक सै? रोटी खा ली तने? ना, बस खाऊंगी, काम निपटाया है। टाइम पर रोटी खा लिया करे, ना तो घरां जागी ना, तेरी माँ न्यू कहवेगी, सासू ने रोटी ना दी होंगी। न्यू ना बेरा, सासू ने तो आते सब कुछ तेरे हाथ में सौंप दिया, तू बना, खा और हमने भी खवा। ठीक है माँ, मन्ने काम तो सारा निपटा दिया। वो न्यू पूछूं थी, थारे कपड़े धोने थे, न्यू कहो थे, काढ दिए के वे? कोई बात ना, मशीन लगा दिए, इब तो मौसम बढ़िया कोन्या, आज की टाल कर कल धो दिए। ठीक है? ठीक है। ओके बेटा। देखिए, माँ बेटे में कितना फर्क है। माँ तो कितने प्यार तै अर लाड तै समझा के गई, अर वो बोलते की साथ घुरकी घालै है, जणू तो पाड़ कै खावैगा बांदर की ढाळा। माँ। सविता, यो के लाग्या है तेरे? यो तो कुछ ना लाग्या, छोड़ इसनै। अर घणा जी कर रहा था थारे तै मिलण का, ज्यांतै आगी। वा बात तो ठीक सै, बटेऊ कित सै रे? माँ, वे ना आए। थमनै तो बेरा ना उननै काम कितना होवै, उननै कित टाइम था इतना आण का, ज्यांतै मैं एकली ए आगी। इस हालत में एकली? उननै खंदा क्यूकर दी तू? अर इसा के घर में कोई भी ना था जो तू एकली खंदा दी? ओहो माँ, खामखा ही चिंता कर रही है। अर उननै ना खंदाई, मैं अपणी मर्जी तै आई हूँ। तू साची साची न्यू बता, लाग्या के है? यो आड़ै क्यूकर लील सा पड़ रहा है? तो बताण तो लाग रही हूँ, सुणेगी जब ना। छत पे जा रही थी कपड़े सुखाण अर पैर फिसल गया उड़ै तै। पैर फिसल गया? हाँ, अर मेरी सासू तो बहुत नाटै थी, अक मत जावै घरां इसी हालत में। फेर माँ, तन्नै तो बेरा सासरे में काम करे बिना सरै कोनी, अर मन्नै सोची घरां जाऊंगी तो। यो के हो रहा है तेरे छोरी? देखिए रे, न्यू कह सै मैं पैड़ियां में तै लिपटगी। पैड़ियां में तै लिपटगी? फिर? पैड़ियां में तै लिपटै तो पां के चोट लाग जा, कड़ में लागै, माथे में चोट लागण का के हक सै? कौन लेके आया मांयने? कोई भी ना लेके आया, एकली चालती कर दी उननै। फोन मिलाओ बटेऊ धोरै। लड़ाई लुड़ाई तो नहीं करके आई तू? माँ, फोन क्यों करना? अर उननै ना बेरा मेरै चोट लाग गई, वे तो दो चार दिन खातर बाहर जा रहे हैं भाई। अर अरे तो थारे घर में और भी कोई होगा, सासू भी है, सुसरा भी है, ननद भी है, वे कित मर गए थे के सारे? तो बताण तो लाग रही हूँ, वे तो नाटै थे कि ना जाणा, फेर मेरै नू हो गया कि घरां तो थोड़े दिन आराम हो जागा माँ, सासरे में आराम ना होता। तेरे सर कै चोट लाग रही, राह में कितै चक्कर खा के पड़ जाती है मेरे। मन्नै माँ चुप, मन्नै बता, तू ठीक ठाक आई है या किमे और बात सै? ना भाई, और कुछ बात होती तो थारे तै ना बताऊंगी तो और किस तै बताऊंगी? इसी कोई बात कोनी जो थम सोचो। अर राजी खुशी में आई हूँ माँ, लड़ाई करके आज लग तेरी बेटी राजी खुशी में कौन आदमी है जो थोपड़ा फुड़वा कर, लील गिरवा कर घर ना खड़ा होगा? तो इब नू बता, इब दुख दर्द में मैं आ भी ना सकती, के करै है? के करूं, फोन मिलाऊं बटेऊ धोरै। के करेगा उस धोरै फोन मिला, खामखा ही उसकै चिंता होवेगी, उसनै थोड़ी बेरा के मेरै चोट लाग गई। बेटा ठीक कहवै सै। और वो उसने कितै बाहर जा रहा है। बाहर जा रहा है, और उन्नै बेरा होता तो आ ए लेता इब लग। तो तै मेरे धोरै फोन कर देती, मैं आ जाता लेण खातर। तो मन्नै नू सोची क्यों परेशान करे थम। अरे इसी कोई बात कोनी, खामखा ही चिंता करण की जरूरत ना थमनै। इब नू बता, दुख दर्द में भी कोनी आ सकती, चोट लाग रही थी तो आड़ै। तै तो दुख दर्द में आ जा, घर सै तेरा, लेकिन कम तै कम नू तो सोच, हम भी तो बैठे थे, हमारा मुंह फूक देती, बाबू भी सै घर नै, बाबू आ जांदा, मेरी टेंशन थी तो। बावली बेटी, घर के क्यां खातर होवैं सैं, दुख दर्द में काम आण खातर होवैं हैं। अगर तेरा कुछ हो जाता, फेर के रहता? माँ, कुछ ना होता, इब तो सारी जिंदगी जीणा हराम करणा थारा, किते ना मरती। के लाग गया सै यो हाथ में, फ्रैक्चर है के? नूए पड़ी ना तो नू मुस गया था हाथ, इब तो आराम हो रहा है। ठीक सै। माँ, जा तू भीतर जा एक बार। जा, जा। ले जा बैग, तेरे भाभी होगी। कोई ना, बैग दे पाछै चल्या जागा, तू चल भीतर। एक काम करिए, इसनै उड़ै केवलगंज में दिखा लाइए, बढ़िया तरियां हाथ जुड़ जागा। वो तो सारी चीज ठीक सै, पर मन्नै तो अजीब सा लागण लाग रहा है किमे न किमे। कोई बात कोन्या, अजीब होता तो बता ना देवै, हम के पराए सां? माँ, कोई बात क्यों कोनी, छोटी बात सै के, सिर फुट्या पड़्या, हाथ टूट्या पड़्या, लील इतने हो रहे मुंह पर, जणू किसे नै झापड़ मार मार बुरा हाल कर राख्या हो उसका। तू सारी गलत ना सोचै, बाहण सै तेरी, मन्नै बेरा आ जाती तन्नै दर्द आ रहा है। कई बार हो जाया करै लापरवाही। अच्छा, काम करते करते कई बार मेरा हाथ ना जळ जाता? माँ, हाथ जळ जावा चीज अलग होवै है, अर देखे कोनी के तन्नै मुंह किसा हो रहा है, सिर फुट्या पड़्या। भाई, मेरे तो और ए भड़क हो रही है, मैं तो फोन करूंगा बटेऊ धोरै, पूछूंगा के बात सै। रिपट कै पड़ गई होगी, मान लिया कोई सीढ़ी लाग गई। माँ, पड़ गई होगी तो कम तै कम उसका आदमी तो बेरा होणा चाहिए। तेरी लुगाई गैल के हो रहा है, किस तरह पड़ गई, कित चोट लागी, क्यों होया है, क्यों नहीं होया, घर नै पूछ तो लेगा फोन करके। बावळे बेटे। आपां नै ब्याही सै, वा बेच कोनी राखी। घर गृहस्थी में ये चीजें न्यू चाले जाया करैं, घणी चिंता ना करै तू, चल। भाभी। सविता। नमस्ते। नमस्ते। ठीक हो थम? हाँ, मैं तो ठीक हूँ। नू क्यूकर अचानक? अरे यो चोट क्यूकर लागी तेरै? ओहो, इब इस चोट के बारे में बाहर बता के आई हूँ। इब थारे आगे भी गाणे पड़ेंगे के गीत? गाणे के, पर लागी क्यूकर? लागती रह करे भाभी छोटी मोटी चोट तो। या छोटी मोटी है? हाथ पे पट्टी बंध रही, माथे पे पट्टी बंध रही। के बात है, सब ठीक ठाक तो है ना? हाँ, हाँ। बैठ जाओ एक बार। सब ठीक है, वो तो पैर फिसल गया था, ध्यान कोनी दिया। लापरवाह तो मैं शुरू ते ही हूँ। और बताओ, थारा जी लाग रहा है अड़े? जी तो लाग रहा है, बस थारी हालत देख के ना उदास हो गया मन। ओहो, मेरी हालत के किसे ने जानबूझ के करी है? मेरे ते तो आपे होई है गलती ते, बेरा ना था, छात पे कपड़े सुखाण जा रही थी, उड़े पैर फिसल गया। तो जीजी, थोड़ा सा देख के करया करो ना, इब बैठ गए ना हाथ पा तुड़वा के। कोई ना, पहली बार लागी है, आगे ते ध्यान रखूंगी। हाँ, तो पहली बार में इतनी लाग गई, ध्यान तो आपे ही आ जाएगा। कोई बात ना। मैं चाय बना लूंगी। चाह तो बना लियो, बैठ के बतला लो थोड़ी देर। इब तो दो चार दिन आड़े ही रहूंगी। मैं तो जानबूझ के आ गई, मैं सासरे में जी भी ना लागे था। कई दिन हो गए, थारे ते मिलण का भी जी कर रहा था, ब्याह पाछे आई ही कोनी थी। यो काम तो बढ़िया कर दिया। मैं भी नू सोच रही थी, मका माँ ने कहूँ अक जीजी ने बुला ले, मैं भी अकेली सी हो रही थी। लो, आ गई ना, मन्ने बेरा लाग गया था थम याद करण लाग रहे हो, थम खुद ते तो फोन करो कोनी। फोन का तो थमने बेरा ही है, मैं कित्ते करूँगी? यो तो बस नेट नेट चाले है, वाईफाई कनेक्ट हो रहा है, सिम तो घाल कोनी राखी थारे भाई ने इसमें। मेरा भाई भी कती ए पागल है, बता, जब फोन ल्या के दे दिया तो सिम लेण में के अंगा लाग गया था उसका? पागल के, बाकी थारा काम सही है, बढ़िया घर में ब्याहे गए, अच्छा घर बार मिल गया, हमसफर बढ़िया मिल गया। और तो भाभी, के बात होगी? और तेरी किस्मत भी बहुत अच्छी है। बता, मेरे भाई में के कमी है? और मेरी माँ तो कती बेटियां की ढाल राखती होगी। क्यों मेरा इतना हेज करे वा? इब भी मेरे सिर पर पट्टी बंधी दिखी ना, तो इतनी चिंता करण लागी थी। माँ ने तो बेटी की चिंता हो ही जाया करे। और अरे भाभी। माँ तो है ना, बहुत लाड प्यार ते राखे है मन्ने, बस थोड़ा सा थारे भाई के कहन ते। मतलब? वो तो दे दिया था, पर मैं न्यू कहूँ थी बल्कि विक्की ने, मका भाई गुम चोट से, के मैं और ये पट्टी वट्टी तो कर राखी से उसके। अच्छा। मका एक उड़े दिखा लिया भाई, के हाँ, डॉक्टर के दिखा लिया भाई, के डॉक्टर के नहीं, वो जो ये टूटे फूटे ने नहीं। अरे रहन दे, टूटे फूटे ने किते नहीं किते वो डगा देंगे और छोरी ने दुख हो जाएगा। और के मैं कोन्या, वो जुकर भी न्यू बतावेंगे ना, अब भाई गुड़ के पानी ते झारना से, नमक के ते झारना है, हम उस हिसाब का इलाज कर देंगे। छोरी घणी काल ना पावेगी। फिर मन्ने बता, छोरी एकली आई है, बटेऊ भी गैल कोनी आया ना, या थोड़ी टेंशन वाली बात से। बेरा ना, न्यू कह रही थी बटेऊ तो किते बाहर जा रहा है और उसने बेरा भी कोन्या। हो जाया करे काम, मेरी भी टेंशन में बढ़ गई थी। अरे बावली बातां ना लागे, छोरी आ रही है, चोट फेट लाग रही है, उसकी किमे सेवा पानी, रोटी टुक्का सुथरा खुआ प्या, है ना? और जो चिंता करन लाग रही तू, मानूं तू माँ है, तेरा कर्जा पकड़्या जा है, फिर इसी कोई बात कोनी होवे। वा बात तो ठीक है, मैं न्यू कहूँ थी। हाँ। चौधरी धोरे एक बार फोन करके ना बूझ लेने, उनके के बात से, देखा साफ साफ ना बूझिए, बातां ना घुमा फिरा के एक बार तसल्ली तो कर ले। मन्ने बेरा है, तू माँ है, तेरा पेटा कोनी भर रहा। मैं चौधरी गैल कर लूंगा बात, टेंशन ना ले तू, ठीक है? थम नहाए ना हो इबे? नहाऊं तो बाद में गा, मन्ने तेरे ते किमे काम कही थी, हो गया वो काम? कौन से? सारे काम तो कर दिए। तो ले फिर रपिये दे काढ़ के, किधर है? रपिये कौन से? मेरे तो कुड़ बर दिए थे। कल के कही थी मन्ने तेरे ते, तेरे भाई धोरे फोन कर दिए, मन्ने रपियां की जरूरत से, मन्ने रपिये देने हैं आज। तो मैं उस ते रपियां की क्यूकर कह दूं? तमने बेरा तो है, उनका ब्योंत किसा, कित ते ल्यावेंगे वे इतने रुपये? मतलब इब तन्ने फोन ही कोनी करया है? तो मैं पागल हूँ के, गधा हूँ मैं, जो मन्ने तेरे ते कही काल, जब तेरा मुंह कोनी फुट्या, जब तो गूंगी हो रही थी। तो फिर या चीज तो तुमने भी सोचनी चाहिए ना। अब उस ते रपिये मैं क्यूकर मांगू और के? अरे क्यूकर मांगेगी, मुंह तो मांगे, और किस तरह मांगेगी? पेट पल्ले नहीं जागी उठाई बे। तो इब ते उनका ब्याह का कर्जा तो उतरया कोनी है, और दोबारा तो कर्जा ठाण का उनका ब्योंत कोनी। ब्याह का कर्जा है? के कर दिया भाई ब्याह में? कर दी दो चार फैक्ट्री मेरे नाम, पांच सात किल्ले लगवा दिए के? के कर दिया बता दे, के दे दिया इस ब्याह में? मेरे तो समझ में कोनी आ रही। इन्ने तो नू हो रहा, हुआ बना रखा, ब्याह कर दिया, ब्याह कर दिया। बेरा नी के कर दिया इसा। ये चीज लुगाई के तै आच्छी लागे, पर थारे लुगाई तै कम लक्षण कोनी। के कहे? तन्ने लुगाई लागूं मैं, हैं? के कही मन्ने तेरे तै? तन्ने कई दिन फोन कर दिए, हैं? वो ईब तै फोन कोनी करा गया तेरे पे, हैं? ईब तै फोन कोनी करा गया, हैं? माँ, माँ, माँ होगी के उरे? जब मैं भौंकण लाग रहा कुत्ता की ढाल, अरे फोन कर दिए, फोन कर दिए, मन्ने रुपये चाहिए हैं। मतलब मैं पागल हो गया यार, मैं किमे हूँ कोनी के तेरा, हैं? गली में चालता कुत्ता हूँ मैं? मन्ने नुए तो कही है, उसका ब्योंत कोनी, पर ब्योंत कोनी, बेशक ना हो, मेरा ब्योंत कोनी था। देख या खड़ी, बूझ इसने एक बार, बताइए, तन्ने रुपया की जरूरत हो जब हम रुपये भेजां या नहीं? तो के कर रहा है यो? क्यों मारण लाग रहा है? मारदा कोनी, मन्ने रुपया की जरूरत थी, आज मन्ने पैसे देने थे, 11 लाख रुपये, इस तै न्यू कही थी कि मैं रुपये मंगा दिए। अगली ने फोन भी कोनी करया उठा, कम तै कम बूझ तो ले फोन करके, सै के नहीं है। तो जीजी, इब इन तै न्यू पूछियो, अगले का ब्योंत तो सै भी कोनी, मैं इतने रुपये कड़े तै मांगूंगी उस पे? मन्ने तेरे पे 50 लाख रुपये मांग लिए हैं? अरे 5 लाख रुपया की तो कही थी, उसे में जी देण नै हो रहे हो तम। भाई, तू पागल हो रहा है के? अरे तन्ने शर्म ना आती थोड़ी बहुत? भाभी घर तै रुपये ले आओगी जब तेरा काम चालू होवेगा। माँ बाप मर गए के? के करूं फिर, इसकी पूजा कर लूं बिठा के? क्यों, रुपया खातर ब्याह के ल्याया था के? अरे रुपया खातर कोनी ब्याह के ल्याया, मजबूरी में कौन साथ दिया करे? ससुराल वाले साथ दिया करे। तेरे दिक्कत हो जब हम कोनी काम आवां हां। तो ससुराल के रुपया पे ना उछलना चाहिए भाई। अरे तो मैं कौन सा इसने न्यू कहूं तू ल्या के पूज दे मन्ने, उल्टे भी तो देता मैं, मैं के राखूं इनके? तो फिर ना अगले का ब्योंत, थारा ब्योंत है तो ये तो देते होगे थम। अच्छा, जब बटेऊ ने काम शुरू करया, मेरा ब्योंत था 20 लाख रुपया का, फिर भी दिए नहीं मन्ने करके, ओल सोल करी होगी। तो ये बूढ़े का बदला आड़े तारण लाग रहा है। अरे बदला कोन तारता, इसने तो बेबी ने फोन करके न्यू भी कोन पूछी कि किमे मदद होगी कि नहीं होगी, सै कि नहीं सै, अपना आपे बात बना लाग रही सै या, अपना आपे। भाई, तू कती पागल हो रहा है के? और उसने बेरा उसके घर का के ब्योंत है, क्यूकर फोन कर देगी वा? तो है ना, या तो सुधर जा, नहीं सोच ली तो बता दी है, जो काम कहूँ ना वो पूरा कर लिया कर। तो मन्ने मेरे घर क्यां का ब्योंत दिखे? तन्ने ब्योंत दिखता, तन्ने मैं कोन दिखदा? मैं भौंकण लाग रहा कुत्ता की ढाल, हैं? मैं कोन दिखदा के तन्ने, हैं? छोरी दूर हो ले, तेरा हाथ में दर्द हो जाएगा किते। पकड़ के ही ना हो या गैल खड़ी। तो मैं ना करूं अपने घर क्यां धोरे फोन। कोन करे? कोन करे के? जी तै मार दो, ना करूं मैं। ना करूं मैं, जबान न्यारी लड़ावे है। भीतर जा एक बार, देख मैं करूं फोन, फोन कोनी तो लुढ़कती नहीं, जा तो उठ। इसने ना लेके जा, डट जा छोरी। तै और इसके गैल इसी हो रही है के? लातां के भूत बातां तै कोनी मान्या करे। इन्हें सवेरे शाम खुराक मिलन जब मजा आवे है। माँ। हाँ ये। के है यो सब? के हो गया? के होवे था? इस घर में रहण लाग रही, तन्ने बातां का कोनी बेरा। मन्ने तो आई ने 2 दिन होए हैं, के हरकत करण लाग रहा वो भाई? ए बेबे, वो तै तो हजार बार समझा ली, बेरा ना किसने दिमाग खराब कर रख्या सै। माँ, जे तू ए समझावे ना, तो भाभी ने ये दिन ना देखणे पड़े। अरे, इस पे नू कहण लाग रहा, घर तै रपे लिया, कित तै ल्याओगी या, जब थमने बेरा ना इनके घर का ब्योंत किसा है। बेटा, तेरी भाभी तै बूझ ले, मैं तो इसने कुछ कहती हूँ तै सारी हाण इसके कान्या खड़ी रहूं सूं मैं। और मन्ने वो कई बार धमका लिया, निरभाग सै, बेरा ना के हवा लाग रही है उसके बाहर की। जे तू ए उसने समझाती हो ना, तो वो ये काम ना करे। इसके पटाए पट मारण लाग रहा था। एक घर में रह के तन्ने नहीं सुनी और मन्ने सुनगी। और जानबूझ के बावली तो नहीं बन रही है तू? आई तू किसी बात करण लाग रही सै? मन्ने के बहू भूंडी लागे सै? ओ माँ चाह तै ब्याह के ल्याए थे। तो माँ, या बोलती कोनी तो इसका मतलब नू सोचो क्या कि या कती पागल है? और या तो बेचारी चुपचाप पिटण लाग रही थी। जे और कोई होवे ना तो इतनी हाण में छोड़ छाड़ के भाज जा अर बसा लेगी दोबारा अपने छोरे का घर। मन्ने तो वो कह रहा कितनी बार धमका लिया और फिर धमकाऊंगी उसने। धमकाए तै काम कोनी चाले, समझा दिए उसने ढंग सर। और इस बात ने मत भूलो, बेटी भगवान ने थारे भी दे रखी है। समझाऊंगी, तू इतनी चिंता ना करे। पहले मैं सिर में चोट लग रही है, न्यू करेगी और तो और दर्द ना बढ़ जाएगा। तो आड़ै आई तो नुए सोच के थी, अक घर आराम करूंगी, पर ये सब देख के तन्ने लागे है कि मैं शांति तै बैठ सकूं? कोई बात कोनी जीजी, तम आराम कर लो, मेरी वजह तै तम भी क्यों परेशान हो? के बात भाभी, तू कोई दूसरी है जो तेरी वजह तै परेशान ना हूँ? मन्ने तो हमेशा अपनी बड्डी भाण बरोबर मानी है तू। फिर भी जीजी, थारे चोट लाग रही है। अर माँ, तमने तो म्हारे घर के ब्योंत का बेरा ए है। मेरा बाबू और मेरा भाई इतने रुपये कित तै लेके आवैंगे? ये तो जिद लगा रहे हैं। अब 5 लाख रुपये ल्या के दे। बावळा हो रह्या सै, क्यां में चाहिए सैं हमने रुपये? के कोन्या म्हारे घर में? किसे की उधार देणी है? जब मेरे तै कहवै है, अक घर क्यां नै बेरा ना लागेगा, अर तू अपने भाई तै बात कर ले, वो दे देगा। मैं तेरे बाबू तै बात करूंगी, जो किमे लेणा देणा होगा ना, हम अपने आप कर लेंगे। तू आराम कर, जाओ। समझा दिए माँ भाई नै। ठीक सै बेटा, तू चिंता मन्ना करे, अर तू आराम करण ताईं आ रही सै, ठीक है? घणी टेंशन मत ना लिया कर। ठीक है। मैं तो न्यू नहीं समझ में आती के रासा हो रहा है। एकली नै तो संभाल रही थी, ये छोरी आए पाछै मेरी तो दुविधा और बढ़ गई। अरे, ए कुत्ते, शर्म नहीं आती? माँ, तेरा दिमाग दुमुग चाल गया, इतना तेज थप्पड़ मारा करे। ऊँट का ऊँट हो रहा है, कदे अकल आओगी तन्ने? के हो गया? मैं न्यू कहूँ, वो छोरी आ रही है, उसके आगे जुलूस काढना जरूरी था? मन्ने के जुलूस काढ दिया माँ, करड़ा मार दिया, तेरी कसम भाई। हाँ, तेरे तो करड़ा लग गया, और तू बहू ने फफेड़े जा जब तो वो कती ना दिखता। बहू के लक्षण सैं, उस तो काल नू कही थी फोन करके, मैं तेरा भाई ने फोन करके नू कही थी, 5 लाख रुपये चाहिए मन्ने। अगली ने फोन कोनी करा इब की, बता। तो इब को दिन जीभ के गांठ दे ले, कुत्ते, या छोरी आ रही है, इतना तो डट जा। डट कित जाऊं माँ, जब रुपये आज देने हैं तो आज देने हैं, बात खत्म। अरे जब मैं कौन सी न्यू कहूँ सूं, तू न रुपये की दाब मन्या देवे, पर को दिन सबर रख ले, अगले ने टाइम दे दे, उनको भाई 15 दिन पाछे दे देंगे तेरे रुपये। अरे माँ, रुपये तो मैं खुद भी दे दूंगा, मेरे पे पड़े हैं, पर ये भी वो मेरे धोरै बहाना है, उसने नू बेरा कि इन्ने रुपये की जरूरत है, इन्ने देने हैं, फिर मैं उसका डंडा कोन दे पाऊंगा कहीं का भी। या छोरी है ना, ठाडी मातण आ री सै, इसके आगे भूंडे बन गए ना, और तब दोनों बदनाम हो जावांगे। बदनाम कोनी माँ, मैं इब उसके भी धरता हुआ, घणी मातण बन रही थी, बार बार खींच के ले जाती उसने। बावळे काम तो करिए मत ना, ठीक सै? तन्ने न्यू बेरा सै ना, आजकल लुगाइयां की सुनवाई सै, किमे बात होगी ना, हांडेंगे थाने में पां पीटते माँ बेटा। क्यों, थाना में क्यों जावांगे? गलत के करण लाग रहे हाँ? सही करा हाँ, कौन कौन लेता देता बता, सब लेके आवां अपने घर ते, चाहे ब्योंत हो चाहे ना हो। ये छोरी बराबर में खड़ी होकर ना गवाही दिवाओगी तो फिर के करेगा? और के ना तो दाब दे दिया। हेलो, राम राम जी। हाँ जी, ना जी। हाँ जी, बोलो जी। मोनू दादरी, वो झज्जर वाला। इतना टाइम कोनी पड़ो। एक्शन। अरे, इब यो मोनू कौन आ गया? करूँ रे, रुक जा। दोस्त सै माँ। बेरा ना, तेरे भी नए नए याराना का बेरा ही ना पड़ता। कोई बात कोनी, ठीक सै, मैं थोड़ा हिसाब तक कर लूंगा, उसते बच के रहूंगा थोड़ी तो, ठीक सै। तेरे आगे हाथ जोड़ू सूं। तो ठीक सही माँ, इब बात में रबड़ ना बनाया कर एक बात का, फिर नू कह नू बोल सै। आज नीचे ना खड़ी ना हो रे। के आ जाऊं? बेटी, जो यह बात थी तो तन्ने पहले क्यों ना बताई मेरे ती? तू इतने दिन चुप क्यों थी? हैं? बाबू, मन्ने तो थारी इज्जत दिखे थी, ज्यातै ना बताई, पर मन्ने के बेरा था कि इसका अंजाम यो लिकड़ेगा बाद में जाके। इब कड़े हुए? सुना है के? सारे ने बुला। विक्की! बेरा नी, मैं न्यू कहूँ, दिन भर, दिन भर डूबदे जा हैं। के बात होगी? तन्ने कोनी बेरा के बात होगी? इसी बावली तो ना बने। अरे सारी बातां बेरा होंदे सुहांदे, our new कह के बात होगी? उरा ना रे तू। हाँ बाबू। के बात है? तो बड़ा बळद हो रहा, अर घर में इतनी बड़ी बड़ी बात होण रही, तन्ने क्या है कोनी बेरा? तू किमे नहीं कर सके? के हो गया बाबू, किमे होया भी होगा? बाबू। तन्ने कोनी बेरा? मन्ने के बेरा बाबू के होया करना है? के कही सै तन्ने तेरे बाबू आगे? इस छोरी ने के कही है, के ना कही है, उस बात ने छोड़। सविता, या तो छोटी सी बात थी, बाबू तै क्यों बताओ थी? इस बात का बतंगड़ बन जाएगा। के कहे? छोटी सी बात सै या? हालत देखियो इसकी, के हालत कर रखी है। अरे, तू जा कुण से गधा उड़े? बटेऊ ने मारे छोरी के, तन्ने नहीं बेरा हो तो। हाँ ए, तू तो न्यू कहवै थी मैं पैड़ियां में तो पड़गी। या बात मेरे तै बोली थी। माँ, बस, मैं कहूँ था ना कि किमे बात सै, और तै मेरे तै बताई क्यों कोनी? एक बार मेरे तै बता देती तो उनके कान खड़े कोनी कर देता मैं जाके। उन्हें मैं बतांदा किस तरह हाथ उठे छोरी पे। वे तो अपना आप में ना राशन पाणी खा के चौड़े हो रहे हैं, उनका पूरा भोभा भर रखा है ना, फिर भी उन्हें शर्म कोनी आंदी थोड़ी बहुत। उन्हें जान तै मारूंगा बाबू, उनकी ईंट तै ईंट नहीं बजाई ना, तो मैं भी असली नहीं मैं बनाऊंगा उन्हें, ठीक, किस तरह हाथ लगाया करे छोरी के। ठीक है, ठा दिया, बिना डरता क्यों है? हैं? वो ना रखिए क्या उनके द्वारा? उनकी ओड़ तै तो इसी हो रही है माँ, जणे ना बाबू ना भाई, किम्मे कर लो इसका, सब बैठे हैं मड़े। क्यों छो में हो रहे हो? आराम तै बैठ के बात कर लेंगे, पूरी बात का तो हमने भी ना बेरा ना। के कहे? बैठ के बात कर लेंगे? घणी बड़ी बन रही है किते? ऐसा मारूंगा चाटा, भीतर लागेगी जाके। इतना भर राख्या उनका भोभा, सब किमे दे राख्या, धन तै उनका घर भर राख्या, और फिर भी छोरी पै हाथ ठावें वे, वे रहेंगे फिर तो। तो बहू का क्यों मारेगा? हैं? बहू क्या तर मारेगा? तो बाबू या बोलण लाग रही, दिखदी कोनी चपाचप है। या तो बोल रहा है, गलत कोनी बोल दिया, ठीक सै। अरे भाई। बाबू, इसका सिर फोड़ रखा है, मुंह पे इसका निशान हो रहे हैं, और तम भी उनकी मेर ले, उनको गलत कोनी बोलती। मैं न्यू कहूं, या गलत कोनी बोलती, ठीक सै। आँख खोल ले, तम के करण लाग रहे हो, मन्ने कोनी बेरा। भाई, थमने तो छक के दहेज दे रखा होगा, उनने जब भी मेरी हालत कर दी। अरे या तो बेचारी कुछ ना लेकर आई, जब भी थम दिन रात इसके मारण लाग रहे। रुपया तै इंसान की कदर ना होया करे। भाई, थमने मेरे ब्याह में क्यां की कमी ना छोड़ी, पर उनकी नजरा में कोई कदर कोनी। और थारे दे होड़ दहेज ने तो वे कुछ भी ना मानते। जो थमने गाड़ी दी थी ना, वा तो इब उन्हें छोटी लागे है, इब उससे भी बड्डी गाड़ी मांगे है वे। भर दोगे के उनका भोभा सारी जिंदगी थम? मेरे पे बात आई जब लाग गया तने बेरा, मन्ने तो इसा लागे थारे कर्मा की सजा मन्ने भुगतनी पड़ रही है। तू जिसी हालत भाभी की करे ना, उससे भी भुंडी हालत तेरी भाण की करे उस घर में। और मेरे आ चोट लागी कोनी, पैड़ियां में तो धक्का मारा था। गाड़ी मांगे हैं वे, दे दे उन्हें गाड़ी, जब तेरी भाण सुखी रहेगी उस घर में। अरे विक्की, बेटा, या दहेज की आग तो इसी है, अगर या एक बै लाग जाए ना, तो पूरा घर बर्बाद हो जाए। और एक नहीं, दो घर बर्बाद, एक छोरा आला भी और छोरी आला तो होवे होवे है। सही कहा बाबू, गलती तो मन्ने कर राखी है, जो आज तक मैंने कदी ये बात सोची कोनी। पैसा का मां पड़्या रहा मैं, बस पैसा, पैसा। माँ ने भी कदे मेरे तै समझाई कोनी, बेटा ना, पैसा के पीछे ना पड़ा, पैसा तो कमाण लाग रहा है। उल्टी माँ भी मन्ने न्यू कहती ना, ले, आपा देण लाग रहे। माँ, तन्ने तो आज तक कोई अच्छा काम करया कोनी। माँ, तन्ने तो मेरे तै कदे या सीख दी कोनी कि दहेज नहीं मांगना चाहिए बेटा, पर आज मेरी भाण ने देख कितना बढ़िया तरीका आजमाया है, सारी चीज बता भी दी और कुछ करया भी कोनी। थम किसी बात करन लाग रहे हो? माँ ने तो कदे भी भेदभाव ना करया, अच्छी शिक्षा दिया करती, पर वो थारे दिमाग का फितूर था जो तुमने कदे अच्छी ना लागी माँ की बात। भाभी, किसी बात करण लाग रही है? तेरे इसे भोलेपन का तो फायदा ठाण लाग रही थी माँ। माँ ए तो है जो भाई ने भरण लाग रही थी तेरे खिलाफ। अर माँ, जो काम तन्ने करे ना, ये तो कोई दुश्मन भी ना करे। अपने बेटे का घर उजाड़न पे तुल रही थी तू, तन्ने शर्म ना आई के थोड़ी बहुत? सही कहे बेटा, गलती तो सारी मेरी है। मैं बहू के आगे बलि बनी गई और बेटे ने सिखाए गई। पर माँ, न्यू घर ना बस्या करे, न्यू तो घर उजड़्या ए करे। सही कह निशा, हो सके तो मन्ने माफ कर दिए। ना। बहुत बड़ी गलती कर रखी है मन्ने भी। हाथ क्यों जोड़ो हो तुम? और बाबू। हाँ बेटा। मैं तो या ए कहूँगी कि तम जीजी ने लेकर जाओ इसके घर ने, और उड़े बैठ कर ने बातचीत करो, समझाने तो पड़ेंगे। कहते हो तो हम गेला चाल पड़ांगे, पर इन्हें अपना घर तो बसाना ही पड़ेगा। ठीक है बेटा, यो काम तो मन्ने करना पड़ेगा। माँ, चलो चलांगे आप। मैं हाथ पैर जोड़ लूँगा उनका आगे, मैं गोडे टेक लूँगा। ठीक। पर इसकी गैल गलत तो नहीं होने दो बाबू। बिग जोट चैनल देखने वाले सभी दर्शकों का तहे दिल से धन्यवाद। मिलते रहेंगे हर शुक्रवार। नमस्कार।